जम्मू दे डोगरें कोल इक हा, जित्थै कुतै जंदे डोगरा सर्टिफिकेट, इ'नें ओह् बी खत्म करी ओड़ेआ। ते कोई बोलेआ? एह् मी बड़े शर्म कन्नै आखना पौंदा, कि'यां लोकें कोल एह् वोट लैन चली जंदे न? ते कि तुस इक्कै बारी औंदे ओ, पग्गां लाइयै 3 तरीक लभदे ओ, लेकिन तुं'दा बी लामा धोना हा ते सारे लोकें दा लामा धोना ऐ, एह् पजानी ऐ। ते असें इन्ना मजबूर मत करो कि आने आह्ले दिनें पर अस चारै पुल बंद करने पर नौबत आई जा। जेकर असें बंद करी ओड़े, असें सिर्फ अस लोकें गी दस्सना चाह्न्ने आं, गौरमैंट गी, राजपूत हैन। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। 23 तरीक गी युवा राजपूत सभा पासेआ इक विशाल रैली दा आयोजन कीता जा करदा ऐ, इक विरोध प्रदर्शन दा आयोजन कीता जा करदा ऐ। कारण ऐ कि महाराजा हरि सिंह हुंदे जन्मदिना उप्पर सरकार दी बक्खी दा छुट्टी दी घोशणा नेईं कीता जा करदी ऐ। इस सरबंधा च अस गल्लबात करा करने आं। साढ़े कन्नै न युवा राजपूत सभा दे अध्यक्ष राजन सिंह हैप्पी होर। हैप्पी जी, सिद्धी लकीर च तुं'दा स्वागत ऐ। नमस्कार जी, जय हिंद, जय देव। सिद्धी गल्ल एह् ऐ भई, इन्ने चिर होआ तुसें एह् मंग गी लेइयै, हां जी, केह् कारण ऐ कि तुं'दी मंग जेह्ड़ी ऐ मंजूर निं होआ दी ऐ? गल्ल तुस बी सिद्धी गै करदे ओ ते गल्ल अस बी सिद्धी गै करने आं। करनी गै सिद्धी। पैह्ली गल्ल ते एह् ऐ कि जेह्ड़ी आने आह्ली 3 अक्तूबर म्हीनै जेह्ड़ी साढ़ी महाराजा हरि सिंह हुंदी रैली ऐ, ओह् अस कड्ढने आं 23 सितंबर गी। जी। एह् जेह्ड़ी रैली निं कड्ढा दे आं अस, हून विरोध प्रदर्शन करा दे आं आने आह्ली 23 तरीक गी। अच्छा। ओह्दे बाद ओह्दी गल्ल, प्रदर्शन करने दी इ'यै गल्ल ऐ, छुट्टी मंगदे होई गे असें 10 साल, बड़े प्यार कन्नै सारे लोकें गी लेइयै, ते एह् सिर्फ गौरमैंट जां जेह्ड़े तुं'दे ने साढ़े बड्डे भ्राऽ पत्रकार न, ओह् साढ़े ही आखदे कि तुस इक्कै बारी औंदे ओ, पग्गां लाइयै 3 तरीक लभदे ओ, लेकिन तुं'दा बी लामा धोना हा ते सारे लोकें दा लामा धोना ऐ। ओह्दे उपलक्ष बिच गै असें 23 तरीक सारे जम्मू ते डोगरें दी जेह्ड़ी आवाज़ ऐ, सिर्फ राजपूतें दी आवाज़ निं ऐ, लेकिन युवा राजपूत सभा ने एह्दा इक ठेका लेदा ऐ। अस अग्गें होए दे आं, अस सारे अग्गें अपील करा दे आं, सारे जम्मू दे डोगरें दे जेह्ड़े महाराजा हे, ओह् सारे लोकें दे राजा हे। ते उं'दी छुट्टी मंगने बास्तै अस लोक सारें दे दरोआजे जा दे आं, सारे लोकें दे। अच्छा, उं'दी छुट्टी मंगने ताईं जद्दोजहद करनी पवा दी ऐ, जेह्ड़े इस रियासता दे मालक हे, और एह् रियासत जेह्ड़ी ऐ तिब्बत तक्कर ही। तिब्बत तक है निं, असें पजाई दी ही, इ'नें पजाई दी, हून इ'नें कढाई ओड़ी ऐ, एह् बी कढाई ओड़ी ऐ। बड़े शर्म दी गल्ल ऐ, बड़े अफसोस दी गल्ल ऐ कि जेह्ड़ी पैह्ली सरकारें साढ़े कन्नै कीता, इस सरकार कोला असें बड़ी बड्डी उम्मीदां हियां, लेकिन इ'नें बी उ'ऐ स्हाब करी ओड़ेआ साढ़े कन्नै। इ'नें बी ओह्दे कोला बी बदतर हालात कड्ढे, असें कोई पुच्छने आह्ला निं अज्ज। तुस जम्मू च दिक्खी लैओ, जम्मू दी आवाज़, अस लोक पीसफुली प्रोटैस्ट करा दे आं, लेकिन नेईं सुनी जा दी। मजबूर होइयै असें एह् फैसला कीता ऐ कि जेह्ड़ा असें इस 23 तरीक गी चारों पुल जम्मू दे बंद करने हे, लेकिन जम्मू दे लोकें गी स्हूलत दिक्खने आस्तै असें इक्कै पुल बंद करने दा निर्णय लेआ, जेह्ड़ा तवी आह्ला पुल ऐ, मेन पुल। 23 तरीक महाराज दी लग्गी ते महाराज दी प्रतिमा लग्गी दी ऐ। 11 बजे असें ओह् पुल बंद करना ऐ। साढ़ा इक्को मकसद ऐ कि असें अपनी गल्ल जेह्ड़ी पजानी ऐ, ते असें इन्ना मजबूर मत करो कि आने आह्ले दिनें पर अस चारै पुल बंद करने पर नौबत आई जा। जेकर असें बंद करी ओड़े, असें सिर्फ अस लोकें गी दस्सना चाह्न्ने आं, गौरमैंट गी, राजपूत हैन। लेकिन फिर में इक बारी आखूं कि महाराजा सारे लोकें दे हे, सारे लोकें उ'नें इक्को गल्ल कीती ही कि में महाराजा जेह्ड़ा राजपूतें दा निं ऐ, में सारे लोकें दा राजा आं। ते वाकई उ'नें करियै दस्सेआ। अगर छुआछूत दी गल्ल आई, उ'नें खत्म कीती। ते इस महाराजा बास्तै असें छुट्टी मंगने दे दर दर भड़कना पवा दा। ते जेह्ड़े ठेकेदार बने दे जम्मू दे, जेह्ड़े आखदे न कि अस गल्ल गै जम्मू दी करगे, इ'नें गै आखेआ ना जम्मू दी गल्ल करगे, लेकिन इं'दे कोला बी छुट्टी मंगनी पवा दी। असेंगी परसूं असें बंद करना ऐ ते कल्ला दे असेंगी परेशान करा दे न। क्यों बंद करा दे ओ? अमित शाह होर आवा दे न यार, अमित शाह होर आवा दे बीजेपी पार्टी दे मिलने ताईं, साढ़े कोल थोड़े आवा दे न। अस आखा दे साढ़े कोल आवो, साढ़ी परेशानी बी सुनो। असें कोई महाराजा होरें घर निं लेई जाना ऐ। जम्मू, जिस जम्मू डोगरे च डुग्गर प्रदेश बनाना ऐ, जिस डुग्गर प्रदेश बिच महाराजा हरि सिंह हुंदा नांऽ गै निं ऐ, अगर उं'दी छुट्टी गै निं ऐ, ते ओह् केह्ड़ा डुग्गर प्रदेश इ'नें बनाना ते केह्ड़ी जम्मू दी पछान इ'नें बनानी ऐ? हैप्पी जी, सरकार दा आखना ऐ कि विलय दिवस उप्पर असें छुट्टी देई दित्ती ऐ। यानी कि जेह्ड़ा इक मंग ही छुट्टी दी, ते ओह् असें विलय दिवस उप्पर देई दित्ती ऐ, ते हून विलय दिवस उप्पर छुट्टी होआ करू। ते क्या तुस सैह्मत निं? सर, मी इक गल्ल सनाओ कि विलय दिवस उप्पर छुट्टी दित्ती जां नेईं दित्ती, कु'न्नै मंगी, कु'न्नै? अज्ज छुट्टी मंगा दे आं महाराजा हरि सिंह हुंदी। महाराजा हरि सिंह होर जेह्ड़े लास्ट रूलर हे, जिंदा जन्मदिन आंदा ऐ, अज्ज छुट्टी ओह्दी मंगा दे आं पिछले 10-20 साल दी। कु'न मंगा दा? पूरे जम्मू दे डोगरे, पूरे जम्मू दे डोगरे। जि'यां आखदे नी, असें घर घर गल्ल पजानी ऐ, ते इ'नें बी दस्सी ओड़गे, गल्ल वाकया पजानी ऐ असें। एह् वक्त दूर निं ऐ। अगर असेंगी छुट्टी नेईं लब्भी ना, ते अस इ'नेंगी दस्सी ओड़गे, जेह्ड़े एह् बड़े इकजुटता दस्सा दे ना, इ'नें बी अस ठनकाइयै रक्खी ओड़गे कि इ'यां घर घर गल्ल पजानी ऐ ते महाराजे दी गल्ल सनानी ऐ। पूरे लोकें दे उप्पर सत्संग दी टोलियां बनाई ओड़गे, घर घर भेजी ओड़गे। आने आह्ला वक्त एह् लोक याद रक्खन, अगर महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी नेईं होई, अगर महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी नेईं होई, ते जम्मू बिच इतना बड्डा आंदोलन होग कि इ'नें लोकें गी जवाब देना मुश्कल होई जाग। असें दिक्खेआ ऐ कि आजादी दे परैंत जिन्नियां बी विरासतां हियां महाराजे दियां, सारियां, यानी कि उं'दी जेह्ड़ी हालत अगर अस दिक्खो ते बड़ी माड़ी हालत ऐ। तो क्या तुस समझदे ओ कि डोगरा जेह्ड़ा राज हा, ओह्दियां जेह्ड़ियां विरासतां हियां, इसी जानी बुज्झियै मिट्टी च मलाया? बिल्कुल जानी बुज्झियै। जेह्ड़ी पैह्ली सरकार ही, उ'नें ते खत्म करी ओड़ेआ सब किश। जेह्ड़े बी दिक्खी लैओ, हिस्टोरिकल पैलेस हे जेह्ड़े, सारे इ'नें खत्म करी ओड़े, उं'दी बक्खी ध्यान कुसै ने दित्ता? इक साढ़े कोल जम्मू दे डोगरें कोल इक हा, जित्थै कुतै जंदे हे, डोगरा सर्टिफिकेट, इ'नें ओह् बी खत्म करी ओड़ेआ। ते कोई बोलेआ? एह् मी बड़े शर्म कन्नै आखना पौंदा, कि'यां लोकें कोल एह् वोट लैन चली जंदे न? इक डोगरा सर्टिफिकेट साढ़ी पहचान ही ना डोगरें दी, जम्मू दे डोगरें दी, ओह् बी खत्म करी ओड़ेआ। ते कु'न्नै सनाना ऐ? जेकर अस जम्मू दे महाराज दी गल्ल पुच्छगे, असें जां ते इत्थै दो गै कम्म रेह् दे न, जां उद्धर बड़ी जाओ, जिद्धर तुस इशारा समझी जाओ, ते जां चुप्प होई जाओ। जेह्ड़ा कोई बोलग ते उसी बड़ी तरह नाल दबाने आह्ले लोक आई जाने। लेकिन हून अस दबोगे हैनी ऐ, छुट्टी मंगनी ऐ इस 23 तरीक। इक सिर्फ असें इ'यां निक्का नेहा, आखदे नी, निक्का नेहा शो दस्सना ऐ, क्योंकि किश मजबूरियां सरकार दियां होंदियां न ते किश डिपार्टमैंट दियां होंदियां न। अस पुलिस दे अफसरें दियां सारें सैह्योग कन्नै चलगे, क्योंकि एल्लै म्हौल ठीक निं हा। ओह्दी बजह कन्नै असें लोकें कन्नै, घट्ट लोकें कन्नै अपील कीती ऐ। अगर साढ़ी गल्ल, असें आश्वासन मिलेआ कि आने आह्ले दिनें च तुं'दी मुलाकात एलजी साहब कन्नै होग। अज्ज अस भिन्न भिन्न सारे राजनीतिक, जम्मू दे जेह्ड़े राजनीतिक दल न, सारे, बीजेपी, एनसी, पीडीपी, कांग्रेस, सारें कन्नै मिला दे आं कि साढ़ी आवाज़ चुक्को, क्योंकि महाराजा हरि सिंह सारे लोकें दे महाराजा हे, इ'नें सारे लोकें कोल जाना ऐ। अगर साढ़ी आवाज़ नेईं चुक्की गेई, आने आह्ले दिन हर म्हीनै 23 तरीक जेह्ड़ा एह् पुल बंद होग, हर म्हीनै इक दो म्हीना, एह् निं ऐ रूटीन भाई 1 घैंटा करियै चली जागे। अगर इक दो बारी साढ़ी गल्ल नेईं पुज्जी, ओह्दे बाद तवी आह्ले चारै पुल बंद होङन ते फिर खु'ल्लनगे उसलै गै, जां छुट्टी थ्होग ते जां अस निं रौह्गे। तुस युवा जेह्ड़ी राजपूत सभा ऐ, उसदे अध्यक्ष ओ, सदर ओ। अस दिक्खा करने आं कि अज्ज जम्मू जेह्ड़ा शैह्र ऐ, ओह् डोगरें दा शैह्र निं लभदा। साढ़ी भाशा, साढ़ी संस्कृति, साढ़ी बोलचाल, एह् अवाम कोला, लोकें कोला, जनता जनार्दन कोला दूर होंदी जा करदी ऐ। ते क्या युवा राजपूत सभा लोकें गी जागरूक करने ताईं इस बक्खी कोई मुहिम चला करदी? बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो, तुस मेरे इंटरव्यू दिक्खी लैओ, लगभग जेह्ड़े बी होङन, में डोगरी च गै दिन्ना। लेकिन सरकार ने बी एह्दी बक्खी ध्यान देना चाहिदा कि हां भाई, डोगरी जेह्ड़ी ऐ, पढ़ानी चाहिदी, बोलनी चाहिदी। खास करियै मंत्रियें जां मीडिया प्रेमियें में आखूं कि जि'यां तुस बोलदे ओ बेधड़क, ते मेरे ख्याल च बाकी आह्लें कोला तुसें लोक ज्यादा लाइक करदे न। ते डोगरी बोलो, डोगरी शर्म कैह्ली ऐ? अज्ज जदूं तक बच्चें गी अंग्रेजी स्कूल पढ़ाना ते फिर डोगरी दी उम्मीद कुत्थूं करचै ओह्दे कोला? अज्ज अगर डोगरे देश ताईं कुर्बान होई सकदे न, बड्डी बड्डियां कुर्बानियां दित्तियां इस देश गी बचाने, ते डोगरी बोलने च केह् परहेज ऐ? दिक्खो, तुसें जेह्ड़ा एल्लै म्हौल बने दा, कोई बी लीडर कोल तुस चली जाओ, ओह् गिलगित जाग, जनरल जोरावर सिंह, गुलाब सिंह, महाराजा हरि सिंह हुंदा नांऽ लैग। एह्दी देन जेह्ड़ी युवा राजपूत सभा ऐ, जेह्ड़ी 8-10 साल दी जि'नें धरत ल्हाई दी ऐ, जेकर 23 तरीक ल्हाई ही ना, 23 सितंबर आह्ले दिन, ते अस हून बी ल्हाई सकने आं। असें इं'दे दरोआजे पुट्टी सुट्टने न जेकर असेंगी छुट्टी निं ना थ्होई। इ'नें लीडरें गी, इ'नें सनाई ओड़ेओ कि जिन्नी मर्जी फोर्सां लाई लैओ, असें घर बड़ी जाना अंदर तुं'दे, अगर साढ़ी छुट्टी निं होई। दरोआजे तोड़ी ओड़ने न असें, क्योंकि जेकर तुसें साढ़ी अवाज बंद करने दी कोशश जां साढ़ी अवाज नेईं चुक्की, जेह्ड़ा तुस खाब लै दे ओ ना, एह् खाब तां गै पूरा होना अगर महाराजा हरि सिंह हुंदी छुट्टी होई। जेकर छुट्टी निं होई, ते फिर जां तुं'दी छुट्टी होई जाग ते जां महाराज दी छुट्टी होग, इक कम्म होना आने आह्ले दिनें च। धन्नवाद जी। युवा राजपूत सभा दी इ'यै मंग ऐ कि महाराजा हरि सिंह हुंदे जन्मदिन उप्पर छुट्टी दित्ती जा। पर सरकार दा आखना ऐ कि विलय दिवस दी छुट्टी उ'नें देई दित्ती ऐ, पर सरकार गी चाहिदा ऐ कि लोकें दियें भावनाएं गी दिखदे होई इस बक्खी गंभीरता कन्नै विचार करना चाहिदा।